आ, एती आ, एती आ, राजा, आजा। चलो संगवारी, यहाँ पे चलत हे अपन बरा बनाए के तैयारी। यहाँ पे आलू भुंजा। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पानी भींगत में आज कार्ड बांटे बर निकले डिलो भाई मेरा। तो यहाँ पे एक झन भर नाचत मैन में, एक झन मात्र। छत्रपति शिवाजी महाराज की जय। चलो खाओ, ऐसे मैं खा रहे हूँ बरा ला। संगवारी हो, ऐसे मनाए जाथे अक्ती शादी ला। क्यों? तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हरे अक्ती और आप सब्बो झन ला अक्ती के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं। और साथ में संगवारी हो, आज हमर बबा ला अक्ती पानी दिही है ना, तो आज बनही हमर घर बरा। और पूरा मतलब सगा मन सकलही आज है ना, तो कुछ कुछ सगा मन आवत हे, बेटी माई मन ला जो भी बुलाए हे, है ना, तेकर बाद फिर अक्ती पानी दिही और शादी तक के वो मन हा रही। तो आप मन ला फुल माहौल देखे ला मिलही। और अभी फिलहाल अपन मन आहन संगवारी हो नहाए बर, है ना। तो नहाए बर कहाँ आहन अपन मन हा, तोसू, मैं अउ राजा नदिया पहुँच गेन अपन मन हा। यहाँ पे बांध हे, वहाँ पे नहाबो अपन मन हा, है ना। आज शनिचर हे, तो आज उतना तो माहौल नहीं है, संडे के रथे अधिकतर मैं देखे हूँ। तो चलथन अभी फिलहाल तो नहा लेथन, तेकर बाद फिर घर जाबो, माहौल दिखाबो आप मन ला, बरा खवाबो। और साथ में संगवारी हो आज ना अक्ती भांवर, मतलब आज पुतरी पुतरा बिहाव हे, तो वो भी ला देखे ल मिलही। और साथ में काली जुवार अपन मन हा चुलमाटी लाल गे रहेन, तो ओकर वीडियो डल गे हे, और नहीं देखे हो तो जाके देखो, तब तक मजा लो। मस्त पानी ढिला हे संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे लोगन मन नहात हे, वहीं पे नहाबो अपन मन भी, है ना। पूरा पानी लबालब भरे, मस्त धारे धार पानी आवत हे, एकदम साफ पानी, तो नहाबो एक। तो यहाँ पे नहाबो संगवारी हो, देख सकते हो मस्त धार चलत हे यहाँ पे पानी के, और ज्यादा गड्ढी नहीं है, माड़ी भस हे। देख सकते हो लइका मन किस प्रकार से नहात भी कूद कूद के। और ये डहन भी चलत धार, पोंगा से अंदर घुस से बाहर से निकल सकते हो आप मन, गुड़ गुड़ गुड़। संगवारी हो, एक जुगाड़ अउ दिख गया अपन मन ला, वहाँ पे रखा है। नजर दे रहे हैं सभी, हैं? तो ये सब चीज ला ध्यान में रखे जाथे। धार में मत जा, तौरे ला आथे। आजा, आजा, आजा। मोला पार में फेंक दिस आदे। फोटो खींचो रे। आ, एती आ, एती आ, राजा। आजा। मोर गोड़ ह लागे जोर से। वो पथरा म लागथे डाले। हाँ। चलो निकलबो अब। स्विमिंग पूल से ज्यादा मजा ही। ढुला देथे। अरे राजा, चला वहाँ के ले फेंकू कान से। ए, मन ला उठा ले, ढीले लगी तहन तौर दे आराम से उठा के। तौरे नहीं लगे। संगवारी हो, नहा खोर के तैयार हो गए हैं, अभी चलथन अपन मन गाड़ी उठाथन और घर। अब बने रहो आप मन ह, देखत रहो आगे का होथे तेला। चलथन अभी घर में मिलथन आप मन ला। चलो संगवारी, यहाँ पे चलत हे अपन बरा बनाए के तैयारी। यहाँ पे आलू भुंजात, का सब्जी है? आलू भांटा के। तोर दांत कैसे जार गे? खस ले दांत। अरे। कुक लगान हमन, वहाँ एल बुलान गोड़री ले। रांधे बर। अउ ये मन ला लहसुन छीले बर बुलान गोड़मरा ले। कइसे माही? संगवारी हो, अक्ती पुतरी के मैन देखे ल जात हे, मैन नाचत हे, है ना? तो गग्गू लेगत हे, हमर गग्गू भाई, गग्गू। का नाम है रे? दिखा। लुकाती सब दांत ला। तो यहाँ पे एक झन भर नाचत मैन में, एक झन मात्र। नाच ना रे। स्टाइल वाला, स्टाइल वाला। चार चार ठन दे देन वो। संगवारी हो, हमर बबा के पूजा हो गए हे ना, बबा खा डरिस रोटी बड़ा। तो अभी हमर पारी हे, हमन बिरयानी खाए बर। यहाँ पे देख सकते हो, पूरा लइका पिचका मन ए डहन। ए डहन हमर दीदी बांटत। बैठे रह न वो, ते सियान हस वो। बस हो गया, हो गया दादा। भोजन करथन अपन मन हा। छत्रपति शिवाजी महाराज की जय। चलो खाओ। ऐसे मैं खा रहे हूँ बरला। संगवारी, शैतान मन यहाँ तक पहुँच गया। हाँ, देख कैसे बैठे बैठे, देखो का खात हे। ओए! यहाँ पे पपीता फरे, इकर नजर नहीं पड़े, लेकिन ओ रे दादा रे, पूरा आतंकी फैला दे। अरे हो, आप मन देख सकते हो, हमन पानी भींगत में आज कार्ड बांटे बर निकले, दिलो भाई, मैं, राजा। तो सुवाहत भी देखना, घर के दरवाजा ल खटखटा खटखटा के अंदर घुसे लगत हे। का हो गया? कुछ बोलबे? तो देख सकते हो किस प्रकार से पूरा पानी भींगे हैं संगवारी हो, बांटत बांटत। आगरी कहात ले भींगाहूं तोला। तोला कहा तो छत्ता धर के ला दी के। संगवारी हो, ऐसे मनाए जाथे अक्ती शादी ला। क्यों? चलो। तो कारड ह तो नहीं बटइस हे, आधा पानी ह बिल्होर दिस, तेकर वजह से हमन जात हन अब घर, और घरे में मिलथन आप मन ल सीधा। चलो संगवारी हो, अब फाइनली घर पहुंच गेन, रेडी भी हो गेन, अपन मन कपड़ा चेंज कर डरेन, है ना। तो फिलहाल अभी ब्लॉग ला एंड करथन, काबर कि बहुत लंबा होने वाला है वीडियो ह, मोला पता है, तेकर वजह से। तो चलो आप मन ला नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन संगवारी हो। आज के वीडियो में अतना ही, है ना। तो अब सीधा शादी के वीडियो आप मन ला देखे ल मिलही, काबर कि अब शादी नजदीक आ गए, अब शादी के वीडियो के तैयारी, मतलब शादी के तैयारी करे लगही, वीडियो तो ऑटोमेटिक बनही, अतना है। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, चैनल में नया सब्सक्राइब कर दो, और कुछ कहना है? तो कुछ नहीं कहना है, बाय बाय, जय सिया राम।